तारी लावे बहुते कार्य करावे। वा, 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 वा। करतानी हा। आपण द्रुपदा याडी, हाव। दासू राठोड। हा। रोती सुपुत्र। वा। शिवा दासू राठोड, परसराम दासू राठोड। ये कार्य घडान लाये। हा। काय के लागो, शरीर परोपकार लाये बहुते कार्य करा। वा। ये दुकेन बाजू सराना के। हा, वा। काही कार्य घडान लायच। लाय, लाय रे। कोनी काई? हाव रे। पण काही करावाचं आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चाले ना। तेच चालेवाळो। कोनी काई? हा। तरी चालेली। हा, हा। भगवान हातेर करणी छ। वा, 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 वा। करतानी हा, वा। ते कार्यक्रमेन उपस्थित हा। हमार भजनी मंडळ, वा। गुलाब महाराज पादर तांडा, वकील महाराज जांभरुण तांडा, हा, भास्कर महाराज फुलवारी आणि हमारो जमाई प्रभू महाराज। प्रभू महाराज। हा। वसराम महाराज नाम ले, शेवट तांडा जोर फोन कर गुरु। तेऱ्यान बोल लिलो। करतानी हा। ती कार्य घडान लायच। लाय, लाय। आणि तुके सारू। हाव। साधू संत केला, मग काही केवाळो छू, नाही पदराची वाणी म्हणून जास बोलले प्राणी। वा, वा, वा। हमार गुलाबी असे प्रकारे ती केला। केला हो। कोनी काही? हाव। भगवान चिरकाल शांती मळणो। वा। कोनी काही? हाव। याडीर पुनर्जन्म मळणो। मळणो, मळणो। कोनी काही? हा। पण वो साधू संत केने, दया धर्मेरी ढाल भारी, बांधो नर संसारी। हा। प्रेम प्रीती दया सागर, धर्म चुकाय फेरी। वा। जर आपल्या सोबत धर्म चाहे, नीती चाहे, से चाहे, जर फेर मनक्या जन्मेना आहे। आहे। मग कोनी केरो? साधू संत केरो। हाव। करतानी आपण चालू सुरुवात करा। वा, वा। पहिले नमो शारदा, दुजा नमो गौरी। तिसरो नमो माता पितो। गुरु एक माता, गुरु एक पिता, गुरु मंजल की। निरंजन का भेद बताए। वो साधू संत केला, और हमार गुलाब महाराज के दिनो। केला गो। तो भाई ना तो भजन कती करतो। हा, हा। जो भले ज्ञान जगी हित नेनंती कोणी, अवतार पांडुरंगा नाम ठेविले ज्ञानी। शाबास। जगेर माई ज्ञान जबको सेवालाल महाराज अवतार लिदो, जगेर माई ज्ञान जबको। हा। रामराव बापू अवतार लिदो। हा। जगेर माई ज्ञान जबको ईश्वरसिंग बापू अवतार लिदो। लिदो, लिदो। कोनी काही? हा। आता आपण भजन काही करते रे? काही करेवाळो रे। कोनी काही? हा नी। काही तेरवी कोनी करेवाळा ते, दाडो करेवाळा ते, चुरमो करता बांधेवाळा ते, हाव। मोकळे वेजावाळा ते। हा। तो साधू संत पुण्याई छ। अच्छा। करतानी ही। हा। काही कार्य घडणार घडण। आयो। मानव काही खरं छेचा। हाव। कबीरदास महाराज के दिनो। काही। चलती चकिया देख कबीरा रोय रे। बोला। दोनों के बीच में सब घाटा हो। चलते चकिया देख कबीरा रोए, दोनों के बीच में सब घाटा होए। होए। कोनी काही? हवे। देखो बाई घटी पिसती ती। हा। आणि माई हो शिर्डीगंज दाणा रहे। तो दाणा देखो हनु सरकारची देहातळी। हा। बाजू बिचोरो करून नाखे। हावनी। जशी कबीरदास महाराज रोवे छ, हा। ये पिसाळ छा। हवे। कोनी काही? हा। आपलो काही खरो छेचा। छेनी, छेनी। अतराज कोनी? हा। लकड़ी कहे लोहार को, क्यों जलाता मोहे? एक दिन आएगा तो मैं जलाऊं तोहे। लकड़ी कहे कुम्हार को, हाँ। लोहार को क्यों जलाता मोहे रे? वाह, वाह। एक दिन ऐसा आएगा तो मैं जलाऊं तुझे। रे। लकड़ी केरी छे? हाँ। फिर मार बाळ रे छो, हाँ, पण आखिरी मत बाळ वाळ सुद्धा नहीं। मट्टी कहे कुम्हार को, वाह। क्यों रोते मोहे? एक दिन ऐसा आएगा तो मैं रोतूंगा तोहे। धूर केला काही, हा। खुंदरोची कंबार। हा बा। मैं एक तो खुंदेवाळ छूं। खुंदेवाळ छूं। खुंदाजवाळ छा। हा बा। परी काही। हा। अतराज कोनी? काही रे। अतराज कोनी? हा। घिसळला, घिसळला। हा। कोलिया जर पाणा काही कोलिया। हा। और काई कचू? काई के लागो? लकड़ी जले तो कोयला भी जले। हा। लकड़ी जले तो कोयला भी जले, हो गई राख कबीरा, हो गई राख रे। लकड़ी जले तो कोयला भी जले, जल गई होगी राख कबीरा, जल गई होगी राख रे। पडी काई? हा। बळंताणे एकदम जायवाळ छा, नाशिवंत देह छ। वा, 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 वा। इथे हमारो गुलाब महाराज के लागो। हा। पडी काई? हा वा। भगवानेर नाम लो, लो, लो। त्रिकुटी पाप कट जाय, भजन करे एक घड़ी। एक घड़ी। नामे बिना गति छेनी। छेनी, छेनी। बडे बडे जोधा चले गे छ। हा वा। उंदुर नाम निशानी छेनी, नाम निशानी। छेनी। अधिमान वंदन करान चालू छे, पण गणपतीन छोड देजो आपो। हा। व्यवस्थित कर देनी। वा, वा। टाइम थोडा छेनी। हा वा। ओम गौ नमः मंगल भवानी, गौ नमः मंगल। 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 ओम गौ नाम मंगल भवानी, जय गौ नाम मंगल। पडी काई? हा। काय हा? हा, हा। तराचारे वासेरी वारी। माया केली कोणी कळी. कोणी कळी. काई? हा। हमार रोमे रोमे भरी छी. हा, हा. कले कले भरी छी. वा, वा, वा. कोणी काई? हा। कस साधू संत केदिले, बीजे कंती अंकुर, अंकुरे कंती बीज निर्माण छे. हा, वा. तारो नाम ले नाम. महादेवेरो सावळो भुज, हा। ओम विष्णु जन्मो सहज। वा, वा। अब उरेरो कोणते गुलाब महाराज। हा, हा। कधी कधी केरे भाग माटी जणे पर असं छोरी कशी। हा। हा रे। आता सब भजन काई खेळू, महादेव सावळो भुज, विष्णु जन्मो सहज। हा। कोणी काई? हा बा। विष्णु नाम माहिती ब्रह्म जन्मो नी। माटी मध्ये माटी जन्मो। हा। कोण तुझे करेलो? हा, ते वात खोटी काढ रे। हा बा। हा, हा, समजून चालू, समज समजे जा। हा। गुरु पुत्र तारे हा। धर्मेश बराबर, वा, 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 वा। करतानी भजन कर। हा, वा। पिसा भरा 2 लाख करोड़ी रे पराया, बाप खाया बयारी। पिसा भरा 2 लाख करोड़ी रे पराया। ए बाप खाया बयारी। पिसा भरा 2 लाख करोड़ी रे पामणिया। बाप खाया बयारी। पिसा भरा 2 लाख करोड़ी रे पामणिया। ए बाप खाया बयारी। लाख करोड पिसा भरो रे। हाव। अब याडी चलेगी। चलेगी, चलेगी। दुबारा आयेनी। आबेनी अब। पुरी काई। हाव। लाखोई पिसा भरे है। भरे ना, भरे ना। पुरी काई। हाव। काई पिसा भरन जर लाहे है। हा। तो आयेनी होतो रे। आबेनी अब। भरन केरो छ। हा। पिसा भरा 2 लाख। हमारो गाँव से भाई, बाकी तरी मस्त वगैरे। हा। हम केरे जा, पण हमारो डुक खरो कत। हा, डुक डुकरारच खरो छे महाराज। कोनी काई? हा वा। ग्रंथानी, हा। यानी उपकार सगळं साधू संत केरे, फुलात फुल जायचे, हमारो वकील महाराज, हमार जमाई केरी रे। केला गो। फुलात फुल जायचे, जगात प्रेम आयचे। आयचे। कोनी काई? हा। यानी उपकार फुटेनी रे। फिटेनी, फिटेनी। कोनी काई? हावनी। कळलं? हा। काई? काई रे? नानक्याती मोठो किदी। किदी, किदी। कोनी काई? हा। आता बघा शिकारी। गोली भाषा दोन शिकारी। तराडी कतनी राम, हा। मारो राम कती आय बेटा। हा। मारो बाप रे। हा। तराडीन बाप कोण येतो भाई? येतो। तुन बाप कु केला तो? हाव। तुन कु केला? कु की को? अरे आवडा प्रेम रे याडीरो हो। याडीरो। याडीरो जिवाळा। हा। कोनी काई? हा। असो कोड्यारो जाळ छ। छ, छ। वो प्रमाण याडीरो जिवाळा रच रे। हावनी। कोनी काई? हा। एक समय रे माई। हा, हा। बिबट्या वाघ पकड़ दो कोंडा ना। हा। बिबट्या वाघ पकड़ दो। पकडो। हा। हावनी। वाघ बाप धाटो को। हा। वाघ दरकारी मारो बाप धासे आयो। हा। पण हा। हा। हा, बबन श्यामा राठोड, हाई मार साळो, मार साळे सामुती 31 रुपया, धन्यवाद, धन्यवाद सेवालाल महाराज आशीर्वाद, शिवसिंग बापूर आशीर्वाद, चालू भजने सुरुवात। तार काय चार पाच गामे सासरवाडीचं काय महाराज? काय? तार चार पाच। अरे मार भाई काय, मार काय बा? असंच काही। हा। मग केला मग चार पाच गामे सासरवाडी। काय केलं? काही? काही ना। बिबट्या वाघ पकडली दो। हा। याडी एकडी खेचरी। खेचरी। आणि वाघ एकडी खेचरो। खेचरो। कोणी याडी छोडी कोनी। हा, हा। पण वाघे बी प्राणी बी काहीतरी शिस्त रखाडच। रखाड, रखाड। वाघ के लागो, काही प्रेम छ, काही प्रेम छ। हा। वाघ छोड दिनो, बाजून बेसगो रे। बेटो। आवडी याडी प्रेम छ, आवडा जिव्हाळो छ। हा, मरेन तयार छ। हा। पिसा बरा याडी छोरा सारू काही एक प्रेम करत रे। किती, किती रा? तमेन परिचय कोनी गुलाम महाराज? हा, हा। मार डोकरा वैद्य होतो। हावनी। मार डोकरा वैद्य। येरे करी वेत थोडा घणो तरी। वैद्य जर काही करू। काही? दोरी नाक। हा। अन माटीन का धार वलांडन म जायस। हा, हा। अब कतरी पाणी रेतो नी। हा नी। धार जाय छे तो बस करे काई। काई करे, धार वो करे। कुंबडी घालन लेतो। हा। अब घर में ती दोरी लाय तो वाटेन लगी दी करे छे। हा, हा। हमार तांडेर माई घणो चाल रो छे, परभातीन पकडन बांध दिया तर। कोनी, कोनी, हा। हा, जरा हिसाबे ती र। अरे मार समधी जर सुटे तो पूरो तांडो सुटे जाय। हो तो बांधू तू बा। ड्युटी कोई काई करे नी। हे भजनेबद्दल, हा, हमारा बोडी वच्छलाबाई बबन चव्हाण, कुमार भाई, उंदु सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वर सिंह बापूर आशीर्वाद, वा, वा। सेवालाल महाराज आशीर्वाद। कते सिक जपरो छु? असंच काही। हा। अरे याडी लाडो छे विचारे, कोनी काई? याडी प्रेम रखाडो, हा। विश्वास रखाडो। रखाड। कोनी काई? हा। का केरो छु? कहा। याडी एवढा प्रेम छे विचार। छे नी, छे नी। हमें तो सेवा करेन कोनी मळी महाराज। हा, हा। बापेरी सेवा कोनी घडी, याडीरी कोनी घडी। तमेर कसे का कोनी घडी? हावा। मार बाप भरी जवानी मरगो। हा। मार याडी हार्ट अटॅक मरगी। सेवा करेरो समजच पडो कोनी। कसेन करियो? अन मार डोकरी केती ती यूट्यूब समोर छ। हा। म केनी हंगणो मुतो करे देवाळ छे जा। हा, हा। कतरी वाते अंबर सुंदर। हावा। कोनी काई? हावा। हमें सेवा घडी कोनी जेती हमें सेवा करे। हा, हा। ई छोरा कर दे। तमेर कटाळा रोतो वरो। ई माटी कते ती औषध लाव पण डोकरी मचाडू। मग ला बापा एकदम धर जाव जाय दिन डोकरी ना। हा, हा। पिसा बाया। सावध बेजाओ। हा। जागे जागे रे मुसाफिर जाग। तेरी राम तेरी। बोला। काळा भमारो महादेव उकार, उठनाया बाबे सजनी। जागे जागे रे मुसाफिर जाग, तेरी राम तेरी। हा, प्रभु महाराज हमार जमाई, उंदु सामु सुद्धा 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वर सिंह बापूर आशीर्वाद। त्या विषयी सुरुवात। काई केरो भजन? हा। उठ, उठ रे मुसाफिर उठ, निंदे दिया जाग जोनी। आबा छेनी रे सोयरी वेळ। हा, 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 उठ ना जाग जोनी। उठ, उठ, जागे, जागे रे मुसाफिर जाग। उठ ना बाबे। बापू केजीनो उठ मुसाफिर, कहा सुतोची, काळ माते भमरोच। हा। सावध वेजावा। वा, वा। सावध व्हा मनांतरी चढून जा मोक्ष मार्ग, शिखरी कार्तिकी लावाती मानव जागा पुढे विधाते ज्ञानाचे भांडार, सद्गुरु माऊली जगात रावा जन्माले मा सुखाची सावली। हा। सद्गुरु ज्ञानाचे भांडार केले मा मायातून पार, तरणे संसार भव सागर, सद्गुरु आम्हा एक आधार। वा, वा, वा। कोनी काई? हा। सद्गुरु आधार लागे, हा। जना आपण तरण जाय, तरण जाय। कारण एक बापूरो भजन बोलू छु, बापू एक भजन के दिनो छ नी, या आत्मा माहिती एक महात्मा चले गो छ। करण एक भजन दे, करण एक भजन। काया नगरी मा साधु आयो, आयो रे बामा, काया नगरी। केचो काई? हा। कडी काई? हा। ए माई जोगी चलेगो। चलेगो। याडी माईती जोगी चलेगो रे। हावनी। कडी काई? हा। करताणी केरल बापू भजन। वा, वा, वा। काया नगरी मा जोगी। हा, ज्ञानेश्वर वसंत राठोड। हा, हमार वसराम महाराज छोरा, उंदु सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। हा, श्यामा मानसिंग राठोड, ई मार ससरो छ, उंदु सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद। आरामेती बोल। हा, हा, वकील महाराज, हमारा गुरुबंधु भाऊ जांभरुण तांडा, इंदूर सामुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। सेवालाल महाराज आशीर्वाद, ईश्वर सिंह बापूर आशीर्वाद। महाराज, टाइम एक बजे, भजन दुसरे होता है। हाँ, ये 5 मिनट ऊपर चलेंगे तुम्हारे, तुम ये 5 मिनट। हा, कुछ कुछ वादे वादे में क्यों? हा। हा। हा बा। अब एक कडी रेगी, मार कार्यक्रम एंड करना कुछ। हा। सारी जागेरे माई मन लेगी रे।